बेमेतरा म पत्नी के हत्या के मामला म आरोपी पति ला पुलिस ह करिस हवे गिरफ्तार। दफनाए के बाद परिवार वाले मन के शक के आधार म होइस हवे खुलासा। बेमेतरा जिला के एक ग्रामीण क्षेत्र में एक महिला के हत्या के मामला में पुलिस ह ओखर पति ला आरोपी मान के गिरफ्तार कर ले हवे। पुलिस डहार ले बताया गया कि कबाड़ी के काम करने वाला आरोपी शहजादा ह अपन पत्नी के हत्या करे रहिस हे, ऐसे आरोप के लक्षण दिखत हे। उनकर कहना रहिस हे कि लेकिन वो एला हार्ट अटैक के मामला बता के कल ही समाज के सदस्य मन ला बुला करके अपन पत्नी के अंतिम संस्कार भी मुस्लिम रीति रिवाज से करवा दिस। हालांकि मृतका महिला के गले में जब काला निशान देखे गिस, तो समाज के लोगन मन ओखर ऊपर आपत्ति जताइन और तुरंत एखर शिकायत स्थानीय पुलिस से करिन। पुलिस डहार ले आरोपी से पूछताछ करे के बाद ओह अपन आरोप ला, अपन अपराध ला कबूल कर ले हवय। लड़की मतलब 5 बजे आई है, हम लोग के साथ बातचीत करी है, अच्छा हंसी खुशी से अपने घर गई है। उसके बाद 2 बजे करीब उसका हस्बैंड आया और मेरी वाइफ मतलब कैसे कर रही है करके बताया। हम लोग दौड़ते गए, 5 मिनट भी नहीं लगा उसे घर पहुंचने में। उसके बाद फिर देखे लड़की मरी पड़ी थी, खत्म हो गई थी, वो 1 घंटे पहले ही खत्म हो चुकी। गले में ऐसे पूरा निशान था, खून जमा था यहाँ, और यहाँ पूरा निशान ऐसे लगा हुआ, और यहाँ कमर में निशान। बोले कि क्या चीज़ का निशान है, ऐसे करके भी बोले हैं। मेरे हस्बैंड भी बोले हैं क्या चीज़ का निशान है करके, तो वो ऐसी गला का निशान है और ऐसी छटपटाई होएगी तो उसका निशान है करके उसके घर वाले लोग बोले। ये मेरे बहन का है, तब हुआ है और खून के बदला खून अवश्य, बदला अवश्य। सिर्फ फांसी लग जाना, ये कुछ नहीं है। इसका हस्बैंड खुद बोला है, सब मुझसे बोला है, यादव खुद बोला है कि मैं मर्डर किया हूँ, मैं दबाया हूँ। मेरी बहन बोली है, जब थी वो घर पे, बोली है कि अपने के माँ बाप को गाली बकती, गुस्से में इन लोग झगड़ा होते थे पहले। तो मेरी बहन बोली कि ऐसा ऐसा बात बोलता है, तो ये गाली गुस्सा करी मेरी बहन, ये गाली दी हो, तो ये क्या बोला, गाली बता तेरी बहन। फिलहाल मृतक के शरीर ला दफनाए वाले स्थान से निकाल के ओकर जांच करे जाही। एकर बाद नए सिरे से हत्या के प्रकरण बना के पूरा मामला के तफ्तीश शुरू करे जाही। ब्यूरो रिपोर्ट, उतलंघा न्यूज़।